राजा आए हे बराती। संगवारी हो, आज मैं आप मन ला हमर छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत आने, बिल्हा विकासखंड के आखिरी छोर में बसे गांव ग्राम पंचायत रामपुर घुमावत हव। अउ आज के मोर संगवारी कुमार यादव जेन पूरा गांव घुमावत हे। त संगवारी सुग्घर मोर संग में बने रह। बहुत खूबसूरत गांव हे, सुंदर बड़े-बड़े पहाड़ हे अउ सुंदर तालाब हे अउ जंगल गांव घलो हरे। त संगवारी सुग्घर मोर संग बने रह। आज मैं आप मन ला ग्राम पंचायत रामपुर घुमावत हव। का नाम हे गुड्डू आप मन के? मोर नाम कुमार यादव हे भैया। राम राम गुड्डू। राम राम भैया, राम राम। सब बने बने जी? हाँ, सब बढ़िया भैया। त का बूता करथस? अब मैं सर्विस इंजीनियर हूँ भैया, सत्या जेसीबी में। कहाँ ला? अपन सिरगिट्टी बरनाक चौक हे। मतलब बिलासपुर में कहिथे? हाँ, बिलासपुर त आप मन के जेन गाँव हे, ओकर का नाम हे गाँव के? हमर गाँव के नाम हे भैया ग्राम रामपुर हे। हाँ भैया। यही पंचायत हे। अउ विकासखंड कहाँ थे? विकासखंड बिल्हा हे भैया। अउ जिला? जिला बिलासपुर। गाँव के नाम हे रामपुर? हाँ, गाँव के नाम त आज तोर गाँव घुमाबे न छोटे मोट पूरा? बिल्कुल भैया। हाँ, चल। संगवारी हो, अभी मैं हबर गे हूँ गंगा सागर तरिया के तीर म। आप मन देख सकत ह, कतका सुग्घर बड़का बड़का अमली के रुख ह नजर आवत हे। बहुत बड़का तालाब हे संगवारी हो, आप मन देख सकत ह, तालाब के ओ पार बड़का बड़का पहाड़ दिखत हे, अति सुग्घर दिखत हे ए मेर के नजारा ह। जगह के बारे म थोकन अउ जानकारी ले लेथन, कुमार भाई मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। हाँ भैया। ए तालाब के का नाम हे छोटू? भैया, ये तालाब के नाम हे भैया, गंगा सागर नाम हे भैया। अच्छा, गंगा सागर नाम हे। हाँ भैया। बहुत बड़े तालाब हे। हाँ भैया, ये बहुत हमर प्राचीन तालाब हे कहि देवा। हाँ। जब पहले भैया हमन खूंटाघाट में बसत रहेन। हाँ। हाँ, वहाँ बाढ़ आइस न भैया। हाँ। तो ओखर वजह से हमन का हे खूंटाघाट ला छोड़ करके। हाँ। हाँ, जो ओ घनी साहब रहिस भैया ठेकेदार, मतलब एसडीएम कलेक्टर। हाँ। ओमन का हे भैया, बरसात के इतना पानी आइस कि हमर गांव डूब गे। हाँ। त हमन ला पलायन करना पड़िस। हाँ। ते पहली रहिस भैया जंगल। हाँ, वो तो दिखत भी हे, बहुत बड़े बड़े पहाड़ भी नजर आथे। ओखर बाद हमर जो परिवार हे भैया, गांव के जितना हे, हाँ। सब अलग अलग जगह फिर हाँ। बसावट करेन। तो हमन ला दीस भैया ये गांव ला। ये गांव के लिए। पहले जंगल रहिस भैया। हाँ। तो कटाई वटाई करके हाँ। फिर हमन गांव बनाएन। हाँ। ये तालाब ह पहली के भैया। हाँ। हाँ, हमर पूर्वज के पहली के तालाब। हाँ। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर यूट्यूब चैनल म रामपुर गांव के सुग्घर नजारा ल देखत ह, कमेंट बॉक्स में लिख के जरूर भेजू। अब भैया मन थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम भाई। राम राम भैया। सब बने बने भाई? हाँ, सब बने बने। का नाम हे आप मन के? शिव शंकर केवट। अउ का बूता करथस? खंती कुदारी गा। त खंती कुदारी करथस? हाँ। आज गे रेहेस काम म? हाँ। त 12 महीना कहाँ पूरी खंती कुदारी, एखर छोड़ा अउ का बूता करथस? हाँ, खेती बाड़ी करथन। खेती बाड़ी? हाँ। त का का साग लगाए हे? अभी बरबट्टी, भिंडी, हाँ। गंवार फल्ली। त भिंडी, बरबट्टी, गंवार फल्ली लगाए, त बेचे बर कहाँ जाथस ओला? बाजार म, मंडी म। कोन गाँव बाजार? करमा हे, बसहा हे, मजूर पहरी हे। हाँ, अउ लइका मन के झन हे भाई? दू झन हे भैया। का का नाम हे? एक झन के धनेश्वरी। हाँ। एक झन के छवि कुमार। अउ कतका पढ़थे लइका मन ह? अभी नहीं चालू करे भैया पढ़े लगा। छोटे छोटे का? हाँ। रामपुर गांव म कोई भी प्रकार के बस, ट्रेन, ऑटो के सुविधा नहीं हे संगवारी हो। यहाँ के मन कहूँ आना जाना करथे त अपन खुद के गाड़ी मोटर म आना जाना करथे। मैं अभी हबर गे हूँ रामपुर गांव के कुर्मी पारा म। थोकन अउ गोठ बात कर लेथन कुमार भाई मेर। कुमार। हाँ भैया। ये तोर गांव हे रामपुर, त ये कौन सा पारा हे मेर? भैया, एला कुर्मी पारा बोलथे भैया। हाँ। यहाँ हमर ग्राम रामपुर म हाँ। 100 घर म 80 घर पटेल मरार हे जो सब्जी उब्जी उगाथे। हाँ। सिर्फ एक घर हे भैया कुर्मी। हाँ। हाँ। यही घर हे जो आप मन सामने देख सकत हव। एला का कहिथे एला? ओकरे नाम से ही ना एला कुर्मी पारा बोले कुर्मी पारा कहे जाथे। हाँ। कहिथे। बढ़िया हे कुर्मी पारा, सुंदर। नवीन ग्राम पंचायत भवन, रामपुर, छत्तीसगढ़। कोन मेर आगे न अभी? अभी भैया हमन आयन भैया, हमर नवीन ग्राम पंचायत रामपुर म आयन। हाँ। ये ह हमर पंचायत अभी बने हुए। हाँ। तीन पंचवर्षीय हो गए भैया। तीन पंचवर्षीय हो गए। हाँ। ये पहले भैया ये पंचायत ह बिटकुली म आत रहिस। हाँ। हाँ। तो ओखर से कटवा करके ना हमन अपन ग्राम पंचायत रामपुर करे हन। हाँ। काहे हमन ला थोड़ा सा समस्या होत रहिस भैया। हाँ। हाँ, काहे जो पंचायत से जो फायदा मिलथे, हाँ। हमन ला नहीं मिल पात रहिस, जो रूप से मिलना रहिस हे, हाँ, वो रूप से नहीं मिल पात रहिस। हाँ। तो ओखर वजह से हमर गांव के जो बुजुर्ग हे, हाँ। ओमन कस काम करिस हे कि हमरे गांव ला ग्राम पंचायत बनाए। हाँ। हाँ। ग्राम पंचायत रामपुर ले थोड़कन दूरिहा म करमा गाँव हवय, जेन बहुत सुंदर गाँव हे। करमा जिहां बाजार घलो लगथे। त इहाँ के जेन संगवारी भाई मन हे, मतलब रामपुर गाँव के मन, तेन मन करमा गाँव घलो जाथे साग भाजी लेहे बर। गली म गाय गरुवा खड़े। अब चलथन स्कूल म। गाँव म अति सुग्घर स्कूल घलो हवय। स्कूल के प्रवेश द्वार आय, आप मन देख सकत कतका सुग्घर गोल डिजाइन म बने हे प्रवेश द्वार हे, एमा एखर जानकारी घलो लिखाय हवय। पीएम श्री शासकीय प्राथमिक शाला रामपुर, संकुल केंद्र करमा, विकासखंड बिल्हा, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ लिखाए हवय। गांव के लइका मन ह एही स्कूल में पढ़े बर आथे। आप मन देख सकत कतका सुंदर स्कूल ह दिखत हे अउ नानकन मैदान घलो दिखे। कुमार। हाँ भैया। ते आप मन के गांव के स्कूल हे? हाँ भैया, ये हमर गांव के पीएम श्री स्कूल हे। हाँ। जेन हमर बिल्हा ब्लॉक में तीसरा नंबर के पीएम श्री स्कूल हे। हाँ। एक स्कूल शायद तक मोला पता है कि बिलासपुर में मोपका के पास हे। हाँ। हाँ। तो ये पीएम श्री मतलब का होथे जी? भैया, पीएम श्री मतलब ये है कि प्रधानमंत्री अपन गोद में लिए स्कूल। अच्छा। हाँ। तो ये कहाँ से कहाँ तक हे? ये पहली से पाँचवीं तक है भैया। पहली से लेके पाँचवीं तक हे? हाँ। अब तो जैसे लइका मन छठवीं पढ़ने त कहाँ जाही? भैया, यही है। हाँ। यही उपलब्ध है किदो। हाँ। हाँ, तो वो का भैया थोड़ा सा, हाँ, 500 मीटर के अंतराल में है किदो। हाँ। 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 यहाँ से शिक्षा ग्रहण करथे और, हाँ, ये पीएम श्री स्कूल लगभग अभी 5 साल हो गए भैया। हाँ, हाँ। हाँ। ए गांव म सबले ज्यादा जनसंख्या मरार समाज के, मतलब पटेल समाज के ज्यादा घर हे, जेन मन बढ़िया सुंदर खेती बाड़ी करथे, साग भाजी लगाथे। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर यूट्यूब चैनल म रामपुर गांव के वीडियो ला देखत, कमेंट बॉक्स में लिख के जरूर भेजहू। कतका सुग्घर घर दिखत हे, आप मन देख सकत ह, सुंदर ईंटा म जोड़ाए हे, खपरा वाला घर आए, अउ घर के दुआरी म सफेद ईंटा ह माढ़े हवय। हाँ भैया। ये तोर गांव के तालाब हे छोटू? हाँ भैया, ये हमर गांव के तालाब है भैया। हाँ। और यहाँ पर कमल के फूल है भैया, ये बढ़िया। यहाँ पर जो माहौल है ना, हाँ, बढ़िया रहता है भैया। शाम टाइम जितना भी गांव के है, हाँ, और वो आ करके यहीं बैठते भैया। और जैसे नहाना धोना टाइम आथे नहाए बर गांव के मन? भैया, यहाँ भी आथे। हाँ। और गंगा सागर है, वहाँ भी आथे। हाँ, तालाब के नाम है गंगा सागर। हाँ भैया, हाँ। हाँ। कोन मेर आ गेन छोटू अभी? भैया, अभी हमन आयन भैया कि शनिदेव के जो पावन स्थल हवय, हाँ, वहाँ पर पहुँच गेन भैया। यहाँ पर हमर भगवान शनिदेव है जो, हाँ, हमर ऊपर सदैव कृपा बरसाए रखथे। शनिदेव महाराज, हाँ, विराजे, हाँ, हे मेरे। हाँ, शनिदेव, हाँ, महाराज विराजे हे। हाँ। आप मन देख सकत हे यहाँ। हाँ, हाँ। जय शनिदेव। तरिया के पार म संगवारी हो, नानकन चौर म कतका सुंदर भगवान शनिदेव के प्रतिमा के स्थापना करे गए हे। छोटू। हाँ भैया। ओ जेन पहाड़ दिखत हे, ओके पीछे में दुरिहा म, ओ पहाड़ के का नाम हे? वो पहाड़ ला घुटरी करके बोलथे भैया, वो प्रसिद्ध, हाँ, सिद्ध मुनि बाबा के मंदिर है। हाँ। जहाँ मतलब धार्मिक स्थल है। हाँ। वहाँ पर बहुत दूर दूर से दर्शन करे आथे वहाँ। श्रद्धालु मन आथे? हाँ, श्रद्धालु मन आथे। वहाँ एक गुफा है भैया। हाँ। हाँ, वहाँ पर जो भी मन्नत मांगथे, हाँ, है ना, सबके मन्नत पूरी होथे। हाँ, हाँ। ऐसा कोई नहीं है कि जेकर मन्नत पूरी नहीं हो। हाँ। हाँ। वहाँ पर बहुत दूर दूर से आथे। श्रद्धालु मन आथे। हाँ, महाशिवरात्रि के समय वहाँ मेला भी लगथे। त के दिन के भराथे मेला? मेला भैया वहाँ 3 दिन के रथे भैया मेला। महाशिवरात्रि में? हाँ, महाशिवरात्रि। कुमार। हाँ भैया। कोन मेर आ गेन दऊ अभी? भैया हमन आ गेन भैया अपन तालाब के पास आ गेन। यहाँ पर बाड़ी लगे है, वहाँ पास हन हमन। त बाड़ी लगे मेर? हाँ भैया, बाड़ी लगे। का का सब्जी लगे मेर? यहाँ पर आप मन देख सकत ह भैया, टमाटर है, जेन ह अभी अंतिम कगार पर है। हाँ। मस्त 40 रुपये, 30 रुपये किलो पाइस हवे किदो। हाँ। यहाँ पर बरबट्टी भी लगाए हे, आप मन देख सकत ह आगे। त जैसे मेर जैसे सब्जी लगे हे, त पानी के साधन? पानी के साधन भैया, हमर पास जो गंगा सागर बोलत हन भैया। हाँ। हाँ, हमर लिए अब समुद्र है भैया वो। हाँ, गंगा सागर मतलब तालाब। हाँ। तो एक आए भैया अपन आगे अपन देख सकत ह भैया। हाँ। है ना? वहाँ पर पानी के हमला कभू समस्या नहीं हो भैया। हाँ। हाँ, हर गांव में पानी की समस्या रही, लेकिन हमर यहाँ पानी की समस्या नहीं हो। ये तो रहिस संगवारी हो हमर बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत आने वाला ग्राम पंचायत रामपुर। कैसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रहो, मस्त रहो अउ हमर वीडियो सुग्घर देखत रहो।